संगवारी हो, अभी चार्जिंग नइ चढ़े, कइसे लगत हे? चढ़ गे ना चार्जिंग? त एतके झन के हाथ उठत हे, बाकी झन के हाथ नइ उठत हे। चलो, एक बार दोनों हाथ ला ऊपर करके बढ़िया बाबा जी के जयकारा लगाना, ठीक है? ओकर बाद ही कार्यक्रम चालू होही। चलो, एक बार दोनों हाथ ऊपर करो सब झन। बोल दे गुरु घासीदास बाबा की जय। आओ संगवारी हो, आप मन ला इंतजार रहिस हे हमर ये कार्यक्रम मयारू के सुरता रामदास मार्कंडे जी। संगवारी हो, हमर ये पावन ग्राम सांकरा जो आज बाबा जी के जयंती बड़ा ही शानदार धूमधाम से आप सब मिलकर के मनाव और साथ ही मड़ाई मेला के आयोजन भी रखिस और साथ ही मयारू के सुरता लोक कला मंच ओगरी कला कबीरधाम आप मन के बीच में पहुंचिस। एकर लिए जम्मो आयोजक समिति, हमर साउंड वाले भैया और जम्मो ये गांव के जम्मो दाई दीदी भाई बहनी और छोटे छोटे लइका मन ला सादर हाथ जोड़ के हमर लोक कला मंच की ओर से आप सब ला प्रणाम हे, प्रणाम हे। और संगवारी हो, इंतजार तो बहुत हो हे और कहिथे ना कि इंतजार के फल मीठा होथे कहिथे, तो आप मन ला बिल्कुल इंतजार के फल मीठा मिलही, आप मन कबर कर लो, देखो। चलो संगवारी हो, आओ सर्वप्रथम विद्या के देवी माँ सरस्वती ला सादर ये मंच में आमंत्रित करन। या देवी सर्वभूतेषु विद्या रूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः, नमः तस्यै नमो नमः। एक बार मैं कहना चाहूंगा, हमारे जेंट्स वर्ग जो कि महिला वर्ग में खड़े हैं, आप सभी से निवेदन कि यथास्थान जेंट्स वर्ग जेंट्स में चले जाएंगे, क्योंकि हमारी माताओं को परेशानी ना हो, इसलिए आप सभी से निवेदन। और बैठ करके कार्यक्रम देखें और साउंड वाले, साउंड से जो पीछे खड़े, आप मन से भी हाथ जोड़ के निवेदन है, बड़े भाई हो, आप मन बढ़िया बैठ करके, ताकि वो मतलब विघ्न बाधा ना हो। तो कृपया शांति माहौल बना करके कार्यक्रम देखें। आइए हम मंच छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार मन ला प्रियांशु स्टूडियो के तरफ से नमस्कार हे, जय जोहार हे। हाँ दोस्तों, यदि आप अपने गाने को ऑडियो वीडियो डिजिटल रिकॉर्डिंग करवाना चाहते हैं तो चले आइए प्रियांशु स्टूडियो, बेमेतरा, बेमेतरा। मोबाइल नंबर है 9399345518।